जय झूलेलाल। चेटीचंड पर्व जी तव्हां सभिनी भेनरुनि भाउरनि खे लख लख वाधायूं हुजनि। मूंखे न ताज खपे न तख़्त खपे, मूंखे सभिनी मॉडल टाउन जी भेनरुनि भाउरनि बुजुर्गनि जो साथ खपे। जय झूलेलाल। जय झूलेलाल। साईं मूंखे परवाह न आहे काई, मुंहिंजो भरोसो झूलण ते। जय झूलेलाल। 10 अप्रैल जो चेटीचंड अथव, पंहिंजे सिंधियुनि जो महापर्व अथव। तव्हां सभिनी खे अची करे हिन झूलण जे प्रोग्राम में अची करे भाग वठिणो अथव ऐं हिन मॉडल टाउन में धूमधाम सां चेटीचंड मल्हायो वेंदो। तव्हां सभई अचो हिन झूलण जे पिड़ में अची पेर खणो ऐं झूलण तव्हांजा ॾिसो कम काज कीअं पूरा थो करे। जय झूलेलाल। जय झूलेलाल। वेठो आहे साईं मूंखे परवाह न आहे काई, मुंहिंजो भरोसो झूलण ते आ। चेटीचंड जूं ऐं सिंधियत ॾींहं जूं तव्हां सभिनी भाउ भेनरुनि खे अनमनियूं वाधायूं। जय झूलेलाल। तुंहिंजे भरोसे मुंहिंजी गाॾी, तुंहिंजो भरोसे मुंहिंजी गाॾी, तूं ॼाणी तुंहिंजो कमु ॼाणे। पंहिंजे जीवन जी गाॾी, पंहिंजो कारोबार झूलण जे भरोसे छॾियो, हू पंहिंजो पाण ई सभु सही कंदो। झूलण खे पाण खे हमेशह नंबर 1 ते रखणो आहे। सभिनी सिंधी भाउरनि भेनरुनि सां अपील आहे, मुंहिंजी गुज़ारिश आहे, निमाणी वेनिती आहे कि झूलण खे हमेशह नंबर 1 ते रखो। तव्हां झूलण जी हमेशह कंदा रहो जिकर, ही कंदो तव्हांजी फिकर। तव्हां झूलण जी कंदा रहो चर्चा, ही हलाईंदो पंहिंजा ख़र्चा। जय झूलेलाल। संजा कारज करण झूलेलाल आयो आ। अचो भाउर ऐं भेनरूं सभु मिली करे 10 अप्रैल ते खूब धूमधाम सां असांजो चेटीचंड जो महापर्व मनायूं। जय झूलेलाल। बेड़ा ई पार।